नमस्कार भाई लोग, हमारा नाम बाजे और आप लोग देख रहा बानी भोजपुरी बवाल। तो दोस्तों, आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के वह गाना के बारे में जवन की यार काफ़ी चर्चा में रहा। यानी कि वो 1 साल हो गए गाना आयल हुए, आज यह 5 के वो 5 जनवरी के आयल रहा। फिर 5 जनवरी आवे वाला बा, ओकर का तैयारी बा। 5 जनवरी के ऐसा कान गाना आवे वाला बा जवन यार मार्केट में बहुत बड़ा बवाल करी। पावर स्टार पवन सिंह ऐसे ना कहान है, कैसे कि सब जाने ना पावर स्टार पवन सिंह जहाँ हमें वहाँ तो यार बवाल होके तो तय बाटे। तो आज हम वही के बारे में बात करे वाला बानी। और हाँ, अगर आप लोग भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला भोजपुरी बवाल के चैनल सब्सक्राइब ना कर होंगे तो यार सब्सक्राइब करके सपोर्ट ज़रूर करिए हमरा के, ठीक है। तो बात कल जाए वीडियो के बारे में। पावर स्टार पवन सिंह के एगो और गाना आवे वाला बा 5 तारीख के। आज यह 5 के पार्ट 2 एक पार्ट 2 आवे वाला बाटे। एम्मा यार यह गाना के आप लोग थंबनेल पे देखे हुई हैं कि यह गाना के वीडियो शूटिंग जौन भइल बाटे वो डिम्पल सिंह हमी, वो उमा डांसर डिम्पल सिंह हमी। कैसे कि यार डिम्पल सिंह के अभी हरी हरी ओढ़नी आयल यार इतना ज़्यादा ब्लास्ट भइल, आप लोग कहीं नहीं कि का बताई। अब बारी बाटे कि आज यह 5 के पार्ट 2 के पावर स्टार पवन सिंह के गाना आवे वाला बाटे। ओकर अभी पोस्टर ना जारी भइल बाटे, ना कुछ आइल बाटे। आगे देखल जाए, जब भी कुछ आई इन्फॉर्मेशन हम आप लोग के ज़रूर देब। और